असांजा नेक्स्ट कंटेस्टेंट आहिनि श्री सुरेश खेमाणी. सुरेश खेमाणी. सुञातो मूंखे नंढे हूंदे सभु मूंखां ॾकंदा हुयो, परे भॼंदा हुयो, मतां न सुई हणी कढांव. सुञातो न केरु आहियां मां? अरे वाह, तव्हां त होशियारु निकितव, सभिनि खे ख़बर पइजी वई. चङो, मां ॿुधायां थो मां केरु आहियां. पहिरियों सभिनि खां पहिरियों सभिनि खे मुंहिंजो नमस्कार. मुंहिंजो नालो अथव डॉक्टर आनंद मस्तराम खुशालाणी. तव्हां नाले मां ई सम्झी सघो था पिया मां कहिड़ो लय में हूंदुमि. मुंहिंजे नाले हमेशह अॻियां डॉक्टर लॻंदो अथव ऐं हमेशह ॾिसंदो बोर्ड ते ॻाढ़े प्लस जी निशानी हूंदी अथव. ऐं ख़बर आहे ॻाढ़ो प्लस मतिलबु छा? मरीज़ खे फ़ाइदो पए न पए, डॉक्टर हमेशह प्लस में ई हूंदो अथव. मां हमेशह सभिनि सां मिठो ई ॻाल्हाईंदो आहियां. जेको बि मूंसां मिलंदो आहे मस्तु हिकदमि खिली खिली ख़ुशि थी वेंदो आहे. ख़ासि करे मरीज़नि सां त मां ईअं ॻाल्हाईंदो आहियां, असां ॻाल्हाईंदे ई ठीकु थी वेंदा आहिनि. पोइ जंहिं महिल ॿाहिरि वञी बिल ॾिसंदा आहिनि वरी बीमार थी पवंदा आहिनि. अॻे मां जॾहिं शुरू में चालू कयो पंहिंजो डिस्पेंसरी, तॾहिं मां ख़ाली 50 रुपया फ़ी रखी हुई शुरू में. पोइ 40 करे छॾी, छो त ॾाढो कंप्लेन पिया करनि मरीज़, भई असां तव्हांखां दवा वठी था वञूं, असांखे टको फ़ाइदो नथो पए, रुपयो फ़ाइदो नथो पए. पोइ मां हुननि खे सम्झाईंदो हुयुमि, ॾिसो मां पहिरियों 50 तव्हांखां वठंदुमि, हाणे 40 थो वठां, 10 रुपया सिधो फ़ाइदो पियो थो न. मां कोई अहिड़ो जहिड़ो डॉक्टर न आहियां, मां विलायती डॉक्टर आहियां. विलायत में वञी करे पढ़ियो थी मांव, नकारदा शहर में, जकार्ता जे पासे में ई अथव. उते मां पढ़ाई कई थी मांव. उते वरी क़ाइदा ॾाढा स्ट्रिक्ट अथव, ॾाढा स्ट्रिक्ट. उते अगरि पढ़ाई न कयव न त उहो इंसाननि जी हॉस्पिटल मां कढी करे जानवरनि जी हॉस्पिटल में विझी छॾींदा आहिनि. त तव्हांखे ईअं सुठो लॻंदो भई सिंधी कोई जानवरनि जो डॉक्टर थिए? मां ईअं जानवरनि जो, कुतनि जो इलाजु कयां, सुठो न लॻंदो न. त मां पंहिंजी भाषा खे बचाइण लाइ मस्तु पढ़ाई कई ऐं हिकदमि मस्तु डॉक्टरी पढ़ाई करे डॉक्टर थियुमि ज़बरदस्त. उते बि 1 साल मां प्रैक्टिस कई. उतां जा कानून ॿुधायोमांव न, जाम सख़्तु हूंदा हुया. उते हिकु कानून हूंदो हुयो कि तव्हां हॉस्पिटल खोली हुते प्रैक्टिस कयव त तव्हांखे पंहिंजे ॿाहिरां हॉस्पिटल जे ॿाहिरि बोर्ड हणिणो पवंदव. जेकॾहिं तव्हांजे हथां इलाजु कंदे अगरि कोई मरीज़ मरी थो वञे त तव्हांखे 1 लिखिणो पवंदो आहे. जे 2 था मरी वञनि त ईअं 2 लिखणा पवंदव. जेतिरा बि मरीज़ मरी वञनि ओतिरा नंबर लिखणा पवंदव. पोइ हिकु सिंधी काको मूं वटि आयो ॻोल्हींदे मूंखे. मां चयोमांसि, अरे सिंधी काको हेॾो हिन शहर में, ॿुधायो कीअं लॻो मूंखे ॻोल्हे? त मूंखे चयईं, मां तोखे न पियो ॻोल्हियां, मां हिकु सुठो डॉक्टर पियो ॻोल्हियां. मां चयोमांसि अच्छा? चयईं, मां घिटी गलीअ में वियुमि ॻोल्हण त किथे 10 किथे 20 बोर्डनि जे ॿाहिरां, किथे 40 लिखियल आहे. हेॾा माण्हू मारिया अथनि. मूंखे तूं ई हिकिड़ो डॉक्टर आहे जंहिंजे ॿाहिरां 1 लिखियल हो ख़ाली. त मां चयोमांसि, त हुन मूंखे चयईं तूं त ॾाढो होशियारु डॉक्टर थो लॻे पियो, 1 ई ख़ाली लिखियल आहे. मां चयोमांसि मां होशियारु न आहियां, दरअसल अॼु मुंहिंजो पहिरों ॾींहुं अथई ऐं तूं ॿियो मरीज़ आहे मुंहिंजो. त चयईं अलाला, ईअं कयईं अलाला. पोइ पहिरें मरीज़ जो चयईं पोइ ॿाहिरि 1 न ॾिठी आहे, ॿाहिरि 1 ॾिसी आहे न, भॼी वियो काको. दरअसल मूंखे सूफ़नि खां ऐं इन्हनि खां बसरनि खां ॾाढी नफ़रत अथव, ॾाढी नफ़रत. पुछो छो? महांगाई न, ॿी ॻाल्हियूं आहिनि. सूफ़नि खां इन करे छो त हिननि मुंहिंजो धंधो ई विञाए छॾियो आहे. छो वॾा चई आहिनि एन एप्पल अ डे कीप्स अ डॉक्टर अवे. त खाईंदा त मूं वटि ईंदा कीअं, इलाजु कीअं थींदो? बसरनि जो बि ॿुधाईंदोमांव, वरी मिलंदासीं त ज़रूरु ॿुधाईंदोमांव. मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि तव्हांखे ॿुधायां थो, मूंसां दोस्ती नथो करे कोई बि, सिर्फ़ु असां पाण में ई दोस्ती वेठा कंदा आहियूं. छो त वॾा इहे बि चई आहिनि, डॉक्टर जो दोस्त हूंदो थिए त सदाईं बीमार दोस्ती नथा करनि. असां पाण में ई कंदा आहियूं, सॼी सेटिंग हूंदी आहे असांजी, पाण में ई सभु पाण में ई कंदा आहियूं. त मुंहिंजो हॉस्पिटल पासे में ई अथव, कंहिंखे बि इलाजु करिणो हुजे अची सघंदा आहियो. हाणे वेझो हिते हिकिड़ो मरीज़ आयो, 2 ॾींहं अॻु जी ॻाल्हि थो ॿुधायां पियो. एडमिट कयोमांसि, 3 ॾींहंनि खां पोइ डिस्चार्ज कयोमांसि. डिस्चार्ज करण महिल मूं वटि आयो, चईं डॉक्टर साहिब तव्हां मूंखे फर्स्ट क्लास ट्रीट कयो अथव, मस्तु ज़बरदस्त, सभु कुझु ओके, पेट में सूरो बि लही वियो.
पर हिकिड़ी ॻाल्हि आहे, मूंखे अॻे पसीनो जाम ईंदो हुयो, हाणे अचे ई नथो पियो। मां चयोमांसि वञु ॿाहिरि काउंटर ते बिल ॾिस, पसीनो बि अची वेंदुई। त तव्हां मां कंहिंखे बि न ईंदो अचे पसीनो, त मुंहिंजे हॉस्पिटल में अची था सघो पिया। थैंक यू वेरी मच, धन्यवाद।